सुनो सुनो ग्रामवासी माता बहिनी हो, शासन प्रशासन डहर ले एक सूचना हे कि 0 से लेके 5 साल के लइका ला आँखी ऑपरेशन में लेगा जहू हो। अउ 70 से 80 साल के डोकरा ढाकरी मन ला आंगनवाड़ी पल्स पोलियो पियाए बर लेगा जहू हो। अउ जे बाहर खाए कमाए बर जही, वो हमर ग्राम पंचायत में नाम दरज करवा जही हो। अरे ये कोतवाल, ओए! तोर दिमाग खराब हे का रे? से? तोर मुख ल टार इहाँ ले। वाह! आय कहस। त हमला गांव ले निकाले बर बइठारे हो। हाँ, त उसने हांका पारे के हो रे। कइसे कहे? उल्टा सीधा हांका पारत हस। कइसे कहे भइया? का कहे समझेस? हाँ। नी समझेस ना, समझ लेकर तब हांका पारे कर। हाँ, हाँ। मोर गांव बदनाम करा देबे। नहीं भइया। उल्टा सीधा हांका पारत हस।